सब्सक्राइब करंतु एबे आम चैनल को आउ प्रेस करंतु बेल आइकन को जहा द्वारा लेटेस्ट वीडियो नोटिफिकेशन आपण माननकु सर्वप्रथमे मिल जिवो। नमस्कार बंधुगण आपण माननकु आम यूट्यूब चैनल को स्वागत। बंधुगण आज आमे जानिबा मासर द्वितीय सप्ताह अर्थात 8 रु 14 तारिखर दिनटी आपणकर किपरि कटिबो केउ प्रकार आजिर दिन को आपण माने प्लानिंग करिवे विशेष भाबरे जदि आमे आपण माननकु कहिबु तो आज आपणकर स्वास्थ्य किपरि रहिबो ता सहित आपणक क्यारियर किपरि रहिबो बिजनेस और व्यापार किपरि रहिबो ए दिन रे ता सहित स्वास्थ्यर महत्वपूर्ण इनफॉरमेशन मध्ये भिडियो रे आमे आपण माननकु कहबु और वीडियो शेष रे उपाय विषय मध्ये आमे आपणकु कहबु जहा द्वारा ए सप्ताह को आपण आहुरी अधिक शुभ और मंगलदायक भर साब्यस्त करि परिबे। जदि आमे कहिबा संपूर्ण भाबरे आपण माननकु पूरा राशिफल विषय रे किंतु यह पूर्व चैनल नुआ आसथिले चैनल को सब्सक्राइब करंतु सांगर नोटिफिकेशन बेल को मध्य ऑन करंतु जहा द्वारा समय समय रे नुआ नुआ वीडियो रो नोटिफिकेशन आपनको सर्वप्रथम मिलिबो। आसंतु जानिबा किपरि रहिबो 8 रु 14 तारिख पर्यंत दिन आपणकर। जदि सबुठारु प्रथमे कहबा कि कोन ए दिन रे आपनको पई विशेष भाबरे पॉजिटिव रहिबा पई जाउची जदि आमे आपण माननकु कहबु ए समय अवधि रे आपणकर विशेष भाबरे वित्तीय स्थिति रे काफी सुधार आसी जिवो। किछि नुआ आरंभ करिबा पई ए दिन आपणक पई बहुत ही भलो रहिबो आ अनुकूल रहिबो। आपणकर परिश्रम आ प्रयास द्वारा ए सेकेंड वीक रे आपणक सामना रे सफलता मिलिबो। विवाह योग्य लोकंक पई कोनोसी भलो संपर्क आसी पारे बा कथाबार्ता मध्य घरे आपणकर होई पारे। एहा सहित समाज एवं संपर्कियंक सहित आपणकर प्रभावशाली व्यक्तित्व आउ सरल स्वभाव कारणरू आपणकर मान प्रतिष्ठा बनिकी रहिबो। समय आपणकर किछि मिलाजुला प्रभाव मध्ये आपणक पई नेकी आसुछे किंतु जदि कहिबा ताको बहुत भलो बनेइबा आपणकर काम अटे। किछि टाइम रे अति संपर्कियंक सहित जहाँ भी मनांतर मतांतर आपणक घरे चालुथुला तो ए सप्ताह रे से सबुर स्थिति टिके परिवर्तन हेबो आउ संपर्क रे पुणी थरे मधुरता आसीबो। प्रतिष्ठा लोकंक सह मेलमेलाप बढ़िबो जहाँ आपणकर भविष्यत पई बहुत ही लाभदायक सिद्ध हेबो। धार्मिक स्थल रे जीवार विशेष भाबरे आपणकर प्रोग्राम बनिबो जहाँ द्वारा बहुत अधिक शांति आउ हल्कापण आपण अनुभव करिवे। घरे सुख सुविधा संबंधित वस्तुर किणाकिणी आपण करिवे। कोनोसी दामी जिनिस मध्य कि आपणकु देई पारे। विद्यार्थी वर्गों को निजर चाकरी संबंधित कोनोसी क्षेत्र रे इंटरव्यू रे सफलता मिलिबार जोग बनुछि सेतिपाई पूरा परिश्रमर सहित आपण आपणक कार्य करंतु ता सहित आपण आपणकर सिद्धांत द्वारा कौनसी प्रकार समझौता ए सप्ताह रे करंतु नाही। प्रभावशाली एवं प्रतिभावान लोकंक सहित अधिक टाइम आपण आपणकर स्पेंड करंतु जहा द्वारा आपणकर आत्मबल आ आत्मविश्वास रे वृद्धि हेबो तथा नकारात्मक विचार मध्ये आपणकर दूर हेबो। भाग्य ठारू अधिक आपण आपणकर कर्म उपरे विश्वास रखंतु एहा आपणक पई बहुत ही भलो दिन रहिबो। आसंतु जानिबा ए सप्ताह रे आपणक पई कोन नेगेटिव रहिबाकू जाउची। कोनोसी पारिवारिक कथाबार्ता को नै भाई भौणी भितर ए सप्ताह रे लड़ाई झगड़ा होई पारे। घरर वृद्धंकर परामर्श द्वारा संबंध को खराब हेबा ठारू बचेई कि रखंतु ता सहित घर नाम रे कि आपणकर नुकसान मध्य करि पारे सेति पई आपण सावधान रहंतु। घरर कोनोसी वृद्ध लोकंकर स्वास्थ्य को नै कि आपणकर मन रे चिंता रहिबो। दूर जगह को जीवाको मध्य आपणकु पड़ी पारे ता सहित आपणकु आपणकर स्वभाव रे इगो को खत्म मध्य करबाकू पड़िबो जहा द्वारा प्रॉब्लम सबुर शीघ्र समाधान होई जिवो। कोनोसी भी योजना उपरे कार्य करिबा पूर्वरु ता उपरे भलो भाबरे विचार करिबार आवश्यकता रहिछि। कोनोसी दुखद समाचार मिलिबा कारणरू मन रे आपणकर उदासी आ नकारात्मक विचार मध्य आसीबो किंतु जदि कहबा आपण शीघ्र ही से सबुरु बाहर को बाहरिबे। विद्यार्थी वर्ग पाठ पढ़ार अपेक्षा फालतू भूल बुझामणा रे अधिक ध्यान देबे आ निजर महत्वपूर्ण कार्य को बहुत ही अधिक संभाळिकी मध्य रखिबे। काहेकि ना जदि आमे कहिबा जदि किछि भूल करिबे आगो को आपणक पई भूल होई जिवो। घरे छोट छोट कथा रे अकारण रे चिंता आपणकर उत्पन्न हेबो तेणु अधिक क्रोध ठारू आपण दूरेई कि रुहंतु। सामाजिक गतिविधि रे अधिक ध्यान न देबा ठारू कोनोसी अति संपर्कित लोक आपणक उपरे नाराज होई पारंती। बस ए कथार आपण ध्यान न देकी निजर कर्म उपरे लागिकी रुहंतु। घरर वरिष्ठ लोकंकर मान सम्मान आपण अवश्य करंतु। ता सहित जदि सप्ताहर लव लाइफ विषय कहिबा तो जीवन साथींकर भावनार आपण सम्मान करंतु। एहा द्वारा आपणकर संबंध आहुरी अधिक मजबूत हेबो
ପ୍ରେମ ସମ୍ବନ୍ଧ ଆପଣଙ୍କର ମର୍ଯ୍ୟାଦାପୂର୍ଣ୍ଣ ରହିବ। କୌଣସି ବିପରୀତ ଲିଙ୍ଗୀ ବ୍ୟକ୍ତିଙ୍କ ସହ ମିଶିବା ଦ୍ୱାରା ଆପଣଙ୍କୁ ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟଜନକ ପ୍ରସନ୍ନତା ମଧ୍ୟ ଅନୁଭବ ହେବ। ଘର ପରିବାରର ବାତାବରଣ ଆପଣଙ୍କର ବହୁତ ହି ସୁଖଦପୂର୍ଣ୍ଣ ରହିବ। ପତି ପତ୍ନୀଙ୍କ ଆପୋଷିକ ସହଯୋଗ ଘରେ ଆପଣଙ୍କର ସୁଖ ଶାନ୍ତି ରଖିବ। ପ୍ରେମ ସମ୍ବନ୍ଧରେ ଆଗକୁ ଆସୁଥିବା ଟାଇମ୍ରେ ଆପଣଙ୍କର ବିବାହରେ ପ୍ରଣୀତ ହେବାର ପୂର୍ଣ୍ଣ ରୂପରେ ଯୋଗ ବନୁଛି। ଜୀବନ ସାଥୀଙ୍କର ବିଶେଷ ଭାବରେ ଆପଣଙ୍କୁ ଆପଣଙ୍କ କାର୍ଯ୍ୟରେ ପୂର୍ଣ୍ଣ ରୂପରେ ସହଯୋଗ ପ୍ରାପ୍ତ ହେବ ତଥା ଘରେ ମଧ୍ୟ ଆପଣଙ୍କର ସକାରାତ୍ମକ ବାତାବରଣ ବନିକି ରହିବ। ଏହା ସହିତ ଯଦି କହିବା ନିଜର ବ୍ୟସ୍ତତା ଭିତରେ କିଛି ଟାଇମ୍ ଆପଣ ଆପଣଙ୍କ ପରିବାରର ପିଲାଙ୍କ ସହ ବାହାର କରିବାର ଅତି ଆବଶ୍ୟକତା ରହିଛି। ଏହାଦ୍ୱାରା ପରିବାରରେ ଆପଣଙ୍କର ରେସ୍ପେକ୍ଟ ଆହୁରି ଅଧିକ ବଢ଼ିଯିବ। ଆସନ୍ତୁ ଜାଣିବା ଏ ଦିନରେ ଆପଣଙ୍କର ବ୍ୟବସାୟ ଓ କ୍ୟାରିୟର କିପରି ରହିବ। ବ୍ୟବସାୟରେ ଏବେ ବର୍ତ୍ତମାନ ପରିସ୍ଥିତିର ପ୍ରଭାବ ଯେହେତୁ ବନୁଛି ତ ଧନ ସମ୍ପତ୍ତି ତ ଲେଣ ଦେଣରେ ବହୁତ ଅଧିକ ଆପଣ ସାବଧାନତା ରଖନ୍ତୁ, କାରଣ ଧୋକା ହେବାର ସମ୍ଭାବନା ମଧ୍ୟ ବନୁଛି। ଚାକିରି ପେଶା ବ୍ୟକ୍ତିଙ୍କର ଅଫିସର ମାହୋଲ ବହୁତ ହିଁ ଶାନ୍ତିପୂର୍ଣ୍ଣ ରହିବ। ବିଶେଷ ଭାବରେ କାର୍ଯ୍ୟକ୍ଷେତ୍ରରେ ଯଦି କୌଣସି ପ୍ରକାରର ନିବେଶ କରିବା ପାଇଁ ଆପଣ ଚାହୁଁଛନ୍ତି ତ ସେସବୁ କାର୍ଯ୍ୟକୁ ଆପଣ ବହୁତ ହି ଗମ୍ଭୀରତାର ସହିତ ଜାଣିବେ। ଏହାଦ୍ୱାରା ଆପଣଙ୍କୁ ବହୁତ ଭଲ ରେଜଲ୍ଟ ମଧ୍ୟ ପ୍ରାପ୍ତ ହେବ ଆଉ ଏହା ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ବହୁତ ହି ଭଲ ରହିବ। ଚାକିରିରେ ନୂଆ ସମ୍ଭାବନା ମିଳିବାର ବହୁତ ଅଧିକ ଆଶା ରହିଛି। ଏହା ସହିତ କାର୍ଯ୍ୟକ୍ଷେତ୍ରରେ ଅନ୍ୟର ହସ୍ତକ୍ଷେପ ଦ୍ୱାରା କର୍ମଚାରୀଙ୍କ ଭିତରେ ମତାନ୍ତର ମନାନ୍ତର ହୋଇପାରେ। ସେଥିପାଇଁ ନିଜର ନିର୍ଣ୍ଣୟକୁ ପ୍ରାଥମିକତା ଦିଅନ୍ତୁ ତଥା ବ୍ୟବସାୟିକ ଗତିବିଧିରେ ନିଜର କଡ଼ା ନଜର ରଖନ୍ତୁ। ଏହା ସହ ଚାକିରି ପେଶା ବ୍ୟକ୍ତି ମଧ୍ୟ ଅଫିସରେ ପଲିଟିକ୍ସର ଶିକାର ମଧ୍ୟ ହୋଇପାରନ୍ତି, ତେଣୁ ଟିକେ ସାବଧାନ ରୁହନ୍ତୁ। ଏହା ସହିତ ଏ ଦିନରେ ଆପଣ କୌଣସି କାରଣରୁ କାର୍ଯ୍ୟ କ୍ଷେତ୍ରରେ ଅଧିକ ସମୟ ଦେଇପାରିବେ ନାହିଁ ତଥା ସହଯୋଗୀ ଏବଂ କର୍ମଚାରୀଙ୍କର ଆପଣଙ୍କୁ ଉଚିତ ସପୋର୍ଟ ମଧ୍ୟ ମିଳିବ। ଚାକିରି ପେଶା ବ୍ୟକ୍ତିବିଶେଷଙ୍କୁ ନିଜର ଉଚ୍ଚ ଅଧିକାରୀଙ୍କର ପୂର୍ଣ୍ଣ ରୂପରେ ସହଯୋଗ ମିଳିବ। ବ୍ୟବସାୟିକ କ୍ଷେତ୍ରରେ ଯଦି କହିବା ଆପଣଙ୍କର କାର୍ଯ୍ୟକ୍ଷମତାର ସଫଳତା ମିଳିବା କାରଣରୁ ବହୁତ ଅଧିକ ସଫଳତା ଆପଣ ପାଇ ମଧ୍ୟ ଯିବେ। ଏହାଦ୍ୱାରା ପ୍ରତ୍ୟେକ କାର୍ଯ୍ୟକୁ ଆପଣ ବହୁତ ହି ଗମ୍ଭୀରତାର ସହ ଆଗକୁ ନେବେ। ଚାକିରି ପେଶା ବ୍ୟକ୍ତିଙ୍କୁ ତାଙ୍କର କାର୍ଯ୍ୟକ୍ଷମତା ପାଇଁ ପ୍ରୋତ୍ସାହନର ପ୍ରାପ୍ତି ହେବ, ଯାହାଦ୍ୱାରା ଆପଣଙ୍କର ମନ ବହୁତ ହି ପ୍ରସନ୍ନ ରହିବ। ଆସନ୍ତୁ ଜାଣିବା ଏ ଦିନରେ ଆପଣଙ୍କର ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ କିପରି ରହିବ। ଯଦି କହିବା ଏ ଦିନରେ ଆପଣଙ୍କ ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ ବହୁତ ହି ଉତ୍ତମ ରହିବ ତଥା ଆପଣ ଊର୍ଜାରେ ମଧ୍ୟ ଭରପୁର ରହିବେ। ଏ ସପ୍ତାହରେ ଆପଣ ନିଜେ ନିଜକୁ ବହୁତ ଖୁସି ଭରା ଆଉ ଚିନ୍ତାମୁକ୍ତ ମଧ୍ୟ ଅନୁଭବ କରିବେ। ତା ସହିତ ଏ ସପ୍ତାହ ଆପଣଙ୍କ ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ ଦୃଷ୍ଟିରୁ ବହୁତ ହି ଭଲ ଟାଇମ୍ ରହିବାକୁ ଯାଉଛି। ଏହା ସହିତ ନିଜର ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟକୁ ଆହୁରି ଅଧିକ ଭଲ କରିବା ପାଇଁ ଆପଣ ପ୍ରତ୍ୟେକ ଦିନ ଯୋଗ କରନ୍ତୁ, ବ୍ୟାୟାମ କରନ୍ତୁ, ସୁସ୍ଥ ରୁହନ୍ତୁ। ଆସନ୍ତୁ ଜାଣିବା ଏ ସପ୍ତାହରେ ଆପଣଙ୍କ ପାଇଁ କ'ଣ ବିଶେଷ ଉପାୟ ରହିଛି। ଯଦି କହିବା ସପ୍ତାହରେ ଆପଣ ପ୍ରତ୍ୟେକ ଦିନ ତୁଳସୀ ଚଉରା ପାଖରେ ସନ୍ଧ୍ୟା ସମୟରେ ଘିଅର ଦୀପ ଲଗାନ୍ତୁ। ତା ସହିତ ପକ୍ଷୀମାନଙ୍କୁ ଘରର ଛାତ ଉପରେ ଦାନା ଖାଇବାକୁ ଦିଅନ୍ତୁ, ଗାଈକୁ ସବୁଜ ଘାସ ଖାଇବାକୁ ଦିଅନ୍ତୁ। ଏହାଦ୍ୱାରା ଘରର ସମସ୍ତ ନକାରାତ୍ମକ ଶକ୍ତିର ବିନାଶ ହୋଇଯିବ ଆଉ ଆପଣଙ୍କୁ ଶୁଭ ଫଳ ପ୍ରାପ୍ତି ହେବ। ଭିଡ଼ିଓଟି କେମିତି ଲାଗିଲା କମେଣ୍ଟ କରିକି ଜଣାନ୍ତୁ। ଆଉ ଯଦି ଚ୍ୟାନେଲରେ ନୂଆ କରି ଆସିଛନ୍ତି ଚ୍ୟାନେଲକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ ମଧ୍ୟ କରନ୍ତୁ। ଧନ୍ୟବାଦ।